रउआ सबके एगो चीज़ बताई हम कि बहुत सारा कलाकार ऐसन बाड़न लोग हमनिए के यूपी बिहार से और ये भोजपुरी समाज से वहन लोग के मौका मिलेला, वहन लोग बड़ स्टेज पे जालन लोग, लेकिन पता ना का हो जाला, कैसे हो जाला, वहन लोग पूरा जौन भोजपुरी एगो समाज बा, एगो यूपी बिहार जौन बा, ओकर पूरा नामे नाश कर देलन लोग। हम नाम वाम ना लेब, लेकिन देखनी यहाँ सुननी है कि एक जौन बिग बॉस में गइल बाड़ी, तो ई कोनो तरीका ना हा गांव के दर्शावे के चाहे यूपी बिहार के दर्शावे के। यही तरी नाम खराब बा, ओही पे ई कुल कर द कि हम देखनी कि वो जालन लोग अब खुद भोजपुरी समाज के नाम डुबा देलन लोग। हम भोजपुरी समाज से अनुरोध करब कि रउआ लोग ओहनिए लोग के आगे बढ़ाई जे काबिल बा, चाहे वो केहू होको, चाहे वो केहू होको। जय हिंद, जय श्री राम, जय भोजपुरी।